Tipralet Chungnangu Tipralet Chungnayo Tipralet Chungnangu Tipralet Chungnayo Tipralet Chungnangu Tipralet Chungnayo Chule walang maging radyan pa'y Olarang mara sa wahambay Kusule Watipay Ota na ni sika Pati sika Trayo Ota pa ni kulo Sana ni sika Mugi sika Trayo Dopanay Bolong leta Kulo mako sa suru O besko na namaya Ota pa ni kulo Mo jaman kalang O kaya yang terbaik maya Ota pa lupa O kasule solong iwa song kalasi Hakit tunggu jemping layasi Ota pa lupa Ota pa lupa O hane joto chini do pharo O hane beba mukung bararo Chunla joto no tangcha Chini shan mani kaisha Chunla joto no tangcha Chini shan mani kaisha Chini hanu se jan sanani sabano girinani sabano lasinani Chunango tiprale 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 Chunango tiprale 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 O hane joto chini do pharo O hane beba mukung bararo Chunla joto no tangcha Chini shan mani kaisha प्रेस मिडिया बुस्कामा कक्सन जर्मान माने बागै एक्चुअली जतन साइमानो आईपीएफ तिनी नाहारमं एडिसे एलाकानो पृथक बुंना जफायनानि डिपार्टमेन्ट सामानि बागै आईपीएफ ति प्रत्येक बोसोर स्टेटहुड डिमान्ड दे पालाय ताकलाखि जों अन्य रकम जों दिल्लीयाव थाङै स्टेटहुड डिमान्ड देनो जों पालायनि जन्त्र मन्त्र आईपीएफ ति नाहारमं जतन सिबु त्रिपुरा जनि त्रिपुरा साना मुक्ति रनानि आ त्रिपुरा सारनि सारा 12 लक्षनि जेता अस्तित्व रखा खायनि बागै एडिसे लागानो पुनंग राज्य सिस्टे खलायो गताल हासिस नावै चिने जात द फानो गथां तौनन बागै जों दिनै आ दाबिनो तयै जों दिनै दिल्ली रावना रनाय आबुन चिने हारम सर आरो थाङो कोन मेमोरो दंना आईपीएफ नि मेमोरन अलरेडी चिं स्लामजा जत कि जों मेमोरन रनन बागै चिं जत स्लामजा तिया रंजा सुदु चिं समय अपेक्षा आरो सर आं जाना कोन आलका स्टेट नि बरफ बा आलका स्टेट नि नेशनल फेडरेशन फर न्यूज स्टेट नि बुटंनाय बरफ चिनो ओ चिनो और मीटिंग फाइमान जा फाइने बरफ कक साफाइने चिनो बाङै काम हामबे बन वान समनो चुनु साफाइने जत नॉर्थ ईस्टनि जेता जों इनभाइट खालामनानै बरफ फाके फाइनाय हिने चिं करजा बोसोर बरफ लां ताबो ताकलाय थाङि दं ताकलाय चिनि अरनि सिमि 180 जना आईपीएफ नि डेलिगेट थाङै दङ एनिनि सिमि 17 तारिख सिमि दिल्लीयाव जोंसनो हयतो 20 तारिखआव सयमान 20 तारिख जों सकनाय आसा खालामो